राम राम जी सभी को। और कैसे हो आप सब? उम्मीद करते हैं भई सब बढ़िया होगे और बढ़िया ही रहने चाहिए सब। तो व्लॉग की शुरुआत कर दी है। मैं लाग गई अपना आड़ै इब कपड़े धोण, क्योंकि देखो 3-4 दिन में कपड़े हो ही जावैं धोण के, और बहुत सारे हो रहे थे। देख सको हो आप किस तरियां इतनी डांग लग रही सै कपड़्यां की, क्योंकि गर्मी ज़्यादा होगी तो इब रोज वा बात सै, एक एक दो दो जोड़ी तो लिकड़े जावैं, अर बच्चां के तो पूछो ही ना, मतलब लिकड़े जावैं हैं। तो इब मैं अपने इसने लगा दूँगी। पानी मैंने घाल लिया था मशीन में, तो इब सर्फ मैंने गेर दिया था और चला दी थी। सर्फ गया था जुकर घुळ कुछ, फिर पाछै भी डाल दिया था मैंने। तो इब मैं अपने एक एक करके पहले बच्चां के कपड़े डाल दूँगी और मेरे डालूँगी जो बाद में, क्योंकि देखो पहले बच्चां के धो दूँ, मखा इतणा सूख साख जाएंगे, क्योंकि मौसम भी तो इसा ख़राब रहवै है। रोज़ बरसात का हा मौसम हो जावै, फिर मखा कदे बरसात आ जावै तो अपने ये फिर गेरण नै जगह नहीं रहेगी। इस करके नै फिर ये बाहर सूख जावेंगे अच्छी तरह से। तो ये मैं अपने न्यारे छाटण लाग रही थी, इन बालकां के, इसके पापा के न्यारे छाटण लाग रही थी। तो ये देख लो भई सबसे ज़्यादा मेरे हैं। एक मतलब घाणी जुकर सही अपने ठुक कै भर जाए इसी घाणी तो मेरे की है, अर एक घाणी इनके बाबू बेट्यां की, मतलब तीनुआं की है। तो भई होए जावें गर्मी में, तो इब अपने लागे रवांगे और वीडियो में पूरे बने रहियो। और जो चैनल पर नए हो, चैनल ने सब्सक्राइब करियो, तो बने रहियो। उसके बाद फिर मैं आ गई थी, अपने एक घाणी धोगी थी तो मन्नै मशीन में तै निकाल लिए थे ये। तो इब अपने इन्हें निचोड़न ताईं ले आई सूं, इस तसले में डाल दूँगी। तो यो कुछ वाए बात जुगाड़ है बना रख्या है अपने फट्टे में, जुकर सुराख सा उसके में को, या जो समरसी की नाली है या इसके मैं मतलब डाल दिया करूँ। और फिर तसला में या नाली हो जावे तो गेल की गेल नू है, जुकर पहले नहरां पे कपड़े धोया करदे ना नदी पे या फिर रजबायां पे, तो उस तरीके तै मतलब नू है अपना पानी लिकड़े जावेगा। दो तीन बार इस तरियां कर कर के नै मतलब दाब दाब के मैं इनका पानी निकाल लूँगी। दो तीन बार कर कर फिर इन्हें निचोड़ निचोड़ के अपने इसमें बाल्टी में डाल लूँगी। फिर साथ के साथ में पानी भी लिकड़े जागा और जो सर्फ है वो भी अच्छी तरीके से निकल जाएगा। बाकी वा बात है, पाँच छः बार चाहे कई भी निचोड़ लो, लेकिन मशीन में जब सुखावां नी तो सर्फ ज़रूर निकले है, क्योंकि कुछ ना कुछ सर्फ ज़रूर रह जावे है। एक तो बहता पानी में फिर भी फ़र्क होवे है। तो इब अपने मैं इन्हें निचोड़ लूँगी सारयां ने। और कपड़े बहुत ज़्यादा हो रहे थे, तो फिर मखा धोणे धोणे, क्योंकि फिर कल यो छोरा भी तो स्कूल में जावेगा, तो इस करके इसकी भी दो तीन ड्रेस हो रही थी, जो सफ़ेद है वो भी हो रही थी, और जो और हैं मतलब जो डेली पहरया करै स्कूल में वो भी हो रही थी। फिर मखा धोणे धोणे, तो इब अपने इन्हें मैं निचोड़ लूँगी। तो इसके बाद फिर मैं अपने इन्हें जो निचोड़ लिए थे इन्हें इतने डाल दूँगी मशीन में, ये सूख जावेंगे जो सुखाण आली है उसमें। इतने फिर मैं दूसरे निचोड़ लूँगी, और इतने जो या लास्ट आली घाणी है या धोए जावेगी, तो मैंने कुछ धो लिए थे पहल्यां। तो इब अपने इन्हें एक एक करके न इसका मैं फैला कर डाल दूँगी, और फिर इसमें या जो जाली है या लगा कर न अपने स्टार्ट कर दूँगी। अर एक जोटा ला गया था, क्योंकि बेरा ना ये जुकर बुझ के पड़ जावै है ना, कई बार इकट्ठे हो जावैं तो या नहीं चाली। मखा बेरा ना, मन्नै तो सुथरा डाला, मतलब फैला के भी डाले थे। तो फिर ये एक दो और टंग रहे थे, फिर मखा इन्नै और गेर दूँ, साथ की साथ में जगह रह रही थी मशीन में। तो फिर हटके फिर मैंने ये थोड़े मतलब उथल पुथल से करे, मखा फिर चाल पड़ेगी। तो फिर मैंने इब आड़ै अपने बटन दोबारा तै दाब दिया था, फिर या नहीं चाली। फिर मैंने दोबारा तै फिर वो करे, मतलब बहुत दुखी होगी थी मैं, दोपहरी का टेम था। तो इब अपने मैं, इब कल तो या चाल पड़ी थी, मखा चोखा चाल तो पड़ी। तो इब अपने मैं दूसरे जो से ये सूख गए थे, वो मैंने निचोड़ दिए थे, इतने बाल्टी में डाल दिए थे। तो फिर मखा इतने इन्नै मैं सुखा दूँ, दो चक्कर मरवा दिए थे, मखा तावले सूख जाएंगे, क्योंकि मौसम ख़राब हो रहा था। मखा कदे बादल से कर रहा था, कदे मखा बूंद बांद आ जावे। तो इस करके नै फिर मन्नै जल्दी जल्दी मखा इब तो धूप लिकड़ रही सै, अर बादल भी बीच बीच में, मतलब एक बार धूप काढ़ ले अर एक बार बादल हो जावैं, अर फिर हवा भी चालै थी, मखा जल्दी सूख जावेंगे। तो ये मैं इन्नै तार पर डाल दूँगी। ये दो बना रखे हैं तार, इस पर भी नहीं उड़ते, मतलब जब धोवां हाँ कुछ मंडेरी पर डालने पड़े हैं। तो ये मैं अपने इन्नै सुखा लूँगी एक एक करके नै, फैला के नै। और मशीन में देखो वैसे सूख भी बतेरा है, अब बाकी वा बात नहीं है जो पहला हाथ गेला कपड़े धोया करदे, इतने ना तो साफ धुंदे। और एक फिर सुखाण आली में इसे बूझ जावे हैं, मतलब जो हाथ तै धोया करदे ना वो फटकार के सुखा करदे ना, तो प्रेस करण की आट कोनी होया करदी उनकै। लेकिन मशीन में इसा काम हो कती या मतलब बोच दे है बिल्कुल, सिकुड़ से जावे इस टाइप तै वो कर देवे है। फिर के करां, वा बात है, आजकल ये मशीनरी सी चाल पड़ी, टाइम की सभी के पास कमी है, तो फिर टाइम के अनुसार मतलब सारे जो साधन हैं वो बन गए। तो इब अपने मैं इन्नै सारयां नै सुखा लूँगी धो धा के नै। फिर उसके बाद आ गई थी मैं अपने भैंस नै नुहाण, कपड़े सारे सुखा कर मन्नै मशीन ही तोड़ धर दी थी और भैंस नै मैं ले आई थी थान में तै। तो इब मैं काटड़ी नै भी इतना आड़ै बांध दूँगी ना, तो अटकै कोन्या, अगर वा थान में रहेगी और या बाहर रहेगी, तो इसनै मैं इस आड़ै बांध दूँगी इस कड़ै कै। और फिर मैं लाग जूँगी अपने भैंस नै नुहाण। और आज तो ब्रश गेला नुहाऊँगी, क्योंकि जो चमासा में है ना गोबर भैंस का, मतलब इतना ऐसा चिप जा, उतर के नहीं देंदा। तो फिर मखा आज तो ब्रश के गेल्यां करना पड़ेगा। और स्पीड बधा दी थी खूब, तो इब मैं अपने एले नुहा लूँगी भैंस नै सुथरा ढाल रगड़ रगड़ के नै ब्रश के साथ। और ट्राइपॉड मन्नै नून धर दिया था, मखा कदे उधर की ढाल काटड़ी वो कर देवे। और देखो भैंस के वा बात है, ब्रश मारे तो मैल का मैल उतर जावे, और जो खुजली होवे भैंस के वो भी अपने सुथरा ढाल न्याल हो जाए भैंस, मतलब नहा के नै। तो इब अपने नुहा दूँगी मैं इन्नै। उसके बाद फिर काटड़ी नै भी नुहा दूँगी। और जे अगर किसी नै नहीं पता तो आपां डेली लाइव आवां हाँ सुबह 9:30 बजे और दोपहर को 2:30 बजे। और 2:30 बजे कई बार अगर इमरजेंसी हो जाए तो देखो टाल हो जावे है ना, तो तकरीबन आपां दोनों टेम आवां हाँ। तो जी रिक्वेस्ट है, सभी जुड़न की कोशिश करया करो। तो ये फिर आड़ै मैं छोरे नै लाग रही थी बोलण, तो यो सुणे नहीं था, और भीतर छोटा है वो अपना सोण लाग रहा था। तो फिर मैं यो भी एक जोटा में उठा है, मतलब बालक इसे भी फोन में बड़ जावन तो फिर सुनाई ए नहीं करें किसी की। तो फिर उठ के आया था यो। फिर इसके बाद मन्नै भैंस इसका सारा ही तोड़, मतलब एक और खूंटा है उसका बांध दी थी। तो इब काटड़ी मन्नै ली है खोल, इब इसनै भी नुहा दूँगी अपने। तावली तावली काटड़ी तो नुहा तावली नहा लिया, भैंस थोड़ी सी ज़्यादा है, मतलब भूंडी हो जावे है। और कुछ थान भी इसे हो रहे सैं, मतलब पिच पिच माची रहे, तो इस करके नै फिर ज़्यादा मतलब गोबर में धस जावे भैंस। इस करके नै फिर रगड़ रगड़ के नुहाणी पड़े है, क्योंकि देखो फिर धारां का टेम भी हो जाए शाम नै, तो फिर अच्छी तरीके से मतलब थण वगैरह नहीं धुआं, तो इस करके नै सुथरा ढाल अपने नुहाणी पड़े। और कुछ गर्मी भी ज़्यादा है, देखो नुहाणी पड़े है। फिर उसके बाद ये थी शाम की क्लिप। तो मन्नै आड़ै आलू उबाल लिए थे अपने, तो आज बनावांगे आपां आलू के परोठे। तो इब अपने मैं इसमें जो मिर्च है, धनिया है, वो कूट लूँगी, जो भी मतलब कूटना है। और तो कुछ मसाला देखो डाल्या नहीं करते, तो इब मैं अपने इन्हें कूट लूँगी। तो इब अपने मैं लग गई थी परोठे तारण, तो क्योंकि ये हम डबल उतारां हां, जुकर एक में देखो ना तो मन्ने उतारने आते, एक में डाल कर न जो डो है मतलब यो आलू का, वो एक में नहीं उतरता मेरे तो, मतलब फट जा वो पराठा। क्योंकि फिर इस करके न देखो ये खावां भी राजी होकर डबल के हैं, सिंगल तो ये राजी भी नहीं होंदे खा कर न। तो फिर अर मन्ने है सिंगल पसंद, लेकिन मेरे पे वो मतलब बनदे नहीं, पाट जावें हैं बेलदी आने, तो इस करके न फिर डबल तारने पड़े। बाकी ये भी अच्छे लगे हैं, लेकिन वे बात आप अपनी पसंद हो जावे है। तो ये भी अपने मैं बना लूँगी न एक एक करके। तो खा लो पराठे, मैं दिखा रही थी आपने, खा लो सभी। तो और बीच बीच में अपना हवा हाकूं थी, क्योंकि गर्मी घणी हो रही थी। और फिर वह बात है, कुछ बताऊँ थी, मैं भी सूट नहीं बिल्कुल भी वो होंदे, रोटी वगैरह बनांदी आन जो वह बात है, फिटिंग के हैं, वो तो बिल्कुल ही नहीं सुहांदे। लेकिन के करां, सारी हाण भाई टी शर्ट भी अच्छी नहीं लगदी। देखो बेशक लंबी हो चाहे, सूट तो सूटे हुए हैं, वो तो वह बात है, नाइट खातर बनाई गई थी, लेकिन आजकल वह बात है, इस्तेमाल कर ले हैं दिन में भी उनने, क्योंकि शरीर ढाला पड़ जावे है। तो जी मिलांगे एक नए व्लॉग में। तो मैंने इब अपने बना लिए थे पराठे, खा लियो।